आज के समाचार। हैं? पत्नी फेंको लैला ले लो। ए काय लिखाय देख तो रे, पत्नी फेंको लैला ले लो लिखाय देख तो। हैं? देखा, देखा, देखा। धर, चश्मा लगा के पढ़ बने। चश्मा लगा के पढ़ों? पढ़। पन्नी फेंको, थैला ले लो। हाँ। ये दे, हो गे ना? लैला के चक्कर में अभी मैं हा पत्नी ल फेंक दे रहितेंव। ता। हेमंत। हाँ सेठ। ओती ग्राहक मन ला देख ना, चाय पानी का चाहिए? हव, देखत हंव। हव भैया, का का लगावं? का खाबे? मंगा ले ना यार, कुछ भी मंगा ले। एक प्लेट समोसा, एक प्लेट जलेबी, तीन जगह चाय लगा दे। सेठ जी, सेठ जी। का होगे? हमर गांव में ना एकदम बम फुलझड़ी आवत, वहां देख तो। हैं? ओए होए। कोन कहत हस यार? कैटरीना हे, कैटरीना। एकदम जबरदस्त माल हे। सुन ना, ये अगर मोर से पट जातिस नहीं, माँ कसम तोर सेठइन बना देतेंव यार। का सेठ जी, मैं हा अपन सेटिंग करे बर देखत हंव, तैं अपन सेटिंग बर मरत हस। हैं? नौकर हस, नौकर जइसे काम कर। हाय रे, का बात हे कैटरीना, वाह वाह, आगे रे। ओए होए। जूस मी। ओए होए। जूस मी? अरे वो ला जूस मी नहीं, उसकूज मी किथे मैडम। हाँ हाँ, सही पकड़े हैं, सही पकड़े हैं। कहि ना, का चाहिए? समोसा, बड़ा, भजिया, जलेबी। बोल ना मैडम, का चाहिए? मैं ठंडा माल नहीं खाती हूँ। त का खाबे मैडम? कचरा। कचरा? कचरा तो यहाँ नहीं मिले मैडम। अरे वइसन नी कहत हों, मोर कचरा दीदी इही गाँव रथे, त ओकर घर कते कर हे कहत हों। अच्छा, वो कचरा दीदी ल पूछत हे। हाँ, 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 हाँ। त सुन ना मैडम, हाँ, इहाँ ले ना ते सोझ जाबे। हाँ। ओकर बाद ना एक ठन अइसे मोड़ मिलही, हाँ। तहन उहाँ ले फेर मुड़ जाबे। फेर एक ठन मोड़ मिलही, हाँ। उहाँ ले मुड़बे, तहन एक ठन पेड़ मिलही। बस, बस, मैं जान रहा हूँ, मैं चल दूँ मैं, हाँ। अरे मैडम, ओ करा ओकर घर नहीं हे वो। त? उहाँ ले फेर एक ठन मोड़ मिलही ना, उहाँ ले मुड़बे, तहन एक ठन तरिया मिलही। हाँ। बस, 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 उही कर हे ओकर घर। हाँ। ठीक है, ठीक है, मैं जात हूँ मैं। मैं जाओं का मैडम, तोला छोड़े बर? साले, ते काबर छोड़े ल जाबे? मैं छोड़े ल जा रहितेंव ओला। मैं हा जा रहितेंव त नहीं बनतिस। तैं जाबे? नौकर हस, नौकर असन रहे कर। बड़ा हस। का बात हे, एकदम मस्त हस। एक बार पलट जा मोर रानी। कचरा दीदी। आई, हाय, बिजली, मोर बहिनी, हाय, काकरो नजर झन लगे, कतका सुग्घर दिखत हस, मार हीरोइन बरोबर। आखिर बहिनी का करों, कचरा के। हाय रे, मोर बहिनी। चल, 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 हाँ। भीतरी में चल, चल। चल। अंकित साहू के नया गाना आहे, तेमे रील्स बनाया जाए। मिलो ना तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है। अरे बिजली, तोर नचई गवई बंद हो गिस होही? आय, त चल बाजार जाबो। दीदी, अभी अंकित साहू के नया गाना आहे। कामे आहे वो? वाह, मिस्टर साहू जी एंटरटेनमेंट चैनल में। आई? हाँ। त तैं का करत हस? मैं रील्स बनात हों गाना में। आ तहूँ बनाबे, आ ना। ओहो, मैं नहीं बनाओं बहिनी, चल एक कन बाजार जाबो। ओ का हे ना, हमर घर फ्रिज नहीं हे, कब के तोला भाटो ल कहत हों, धनी मोर, जोड़ी मोर, मोरो बर फ्रिज तैं ला दे। लाबेच नहीं करे तोर भाटो ह। अउ सरे साग भाजी ह वो सरत जात हे। रोज बाजार जाए लगथे, रोज साग लाए लगथे। चल ना बहिनी, जाबो न एक कनी। तैं जा ना वो। अरे चल ना जाबो, ले चल। ले चल। तोर झोलू ल धरबे। ओप्पा। चल ना, पर्स चल ना। धरन दे। तैं मोर बने बहिनी हस ना, तोला होटल में भजिया खवाहूँ। दीदी, मछरी खाबो वो। अरे, मछरी म कांटा रथे। चप्पल पहन के खाबो ना वो। ओहो, ले चल। चल। कइसे लगाएस मछरी? 140 रुपया। बड़ महंगा हे दई, चल ओ डहन देखबो। कइसे लगाएस मछरी वो? 140, 130 हे। कम लगा ना वो। टार छोड़। एला लेबो का? एला लेबो? हव, तलबिया हरे। वहा दे मेर लेबो, चल, वो बने हे। ये मछरी अच्छा हे। कइसे लगाएस मछरी ला? 140 रुपया किलो। 140? दे ना, 2 किलो दे। कम लगाबे। ये खाय ल धर ले तइसे लगत। मारहूं कहाथे, का मारबे रे? चुप ना वो। काट, काट, काट। अच्छा, बड़े बड़े पीस काटबे। हव। अतका ठीक हे? हव। आजकल उहीच उही साग भाजी हे, एक नी मिठाय रांधबे त। का ओ दीदी, एकदम पूरा बजार में घुमात घुमात थकवा दे हस। भूख लागत अब्बड़ के। चल ना होटल वोटल में खाबो नाश्ता। कहाँ होटल में खाबे? चल ना घर में मछरी रांधहूं तहन खाबे। नहीं नहीं, होटल में खाबो हम, भूख लागत एकदम से। ओ दे, होटल दिखत, ले चल। हाँ, चल। ले चल, का खाबे ते? जा। वहा देख तो। हव रे, आगे रे, एकदम बम माल हे। आज तो मैं सेटिंग करके रहूं, देखबे ना। का सेठ जी, मैं ओला सेटिंग करे बर देखत हंव, त ते बीच में खुसरत हस। चुप बे, तेहा सेटिंग करबे? अरे, ओला तो आज मैं सेट करके रखहूं रे, देखबे। का खाबे बता? बड़ा, भजिया, समोसा, मिर्ची भजिया, का खाबे बता? जलेबी, गरम गरम दिखत हे। जलेबी खाबे? हाँ। हाँ। रुक, पहिली पइसा देखन दे। हाँ? ए बिजली। का होगे? पइसा ह सरी साग भाजी में सिरा गे हे, अब कइसे करबो? नहीं, नहीं, जलेबी खाबो हम अभी। यहू टूरी ना बड़ जिद्दी हे। अब पइसा त नहीं हे, होटल में ला के टेका दे हवस। हम नहीं जानन, जलेबी खाबो हम। हाँ, कइसे करों? दिमाग लगाए लगही। चल ना घर में भात साग खा लेबे। नहीं, हम जलेबी खाबो तभे जाबो। ओहो, यहू टूरी ना। जलेबी खानाच हे तोला? हाँ, खानाच हे। ले रुक, कुछ आइडिया लगावत हंव। हाँ। ए होटल वाले, आ तो। आत हंव, आत हंव, आत हंव। हाँ, मोला, हाँ। ए बता, हाँ दीदी। जलेबी अतकेच कन हे? हाँ, ओतनेच कन हे। अउ जलेबी नहीं हे? नहीं हे दीदी, एक परात तो हावे वो। त अतका जलेबी ल त मैं अकेला खा डारहूं गा। ओतका ल ते खा डारबे अकेला? हाँ। नहीं खा सकस दीदी। का होगे दीदी? का होगे कहत हस? तोर होटल में अउ जलेबी नहीं हे गा? अउ जलेबी? हाँ। अरे, एक एक परात जलेबी हे, अतका ल त पहिली खा ले। का हदरहीन असन बात करत हस? अरे, ओमे हदरही का बात हे? अतका जलेबी ल त मैं अकेला खा डारथों। हैं? कइसे वो? घर में अतका जलेबी ल खा डारथों नहीं? हाँ। तैं ओतका ल नी खा सकस दीदी। का नी खा सकबे कहत हस रे? अतका जलेबी ल हम अकेला खा डारथन ता। नी खा सकस, एक परात हे, नी खा सकस। अरे हाँ रे, एक एक परात जलेबी ल अकेला खा डारथों मैं। अउ नहीं खा सकबे ता? नी खा सकहूं ता? हाँ? चल सरत लगा, लगा सरत। का शर्त हे बता? का शर्त हे का? अगर मैं एक परात जलेबी ल नी खा सकहूं, त अपन बहिनी बिजली ला दे दूहूं। का? अरे जलेबी ला एक परात ला नी खा सकहूं, त अपन बहिनी बिजली ला दे दूहूं कहत हूं। ईमान से? ईमान से। सेठ जी, सुन ना, लगा, लगा, शर्त लगा। लगा ले। हरबो तो नहीं? अरे नहीं हरन ना, वो नहीं खा सके एक परात जलेबी ला। ले बता भाई, जल्दी बताओ, हमर कन टाइम नहीं हे। ते दे देबे ना अपन बहिनी ला? त गा, दे दूं अपन बहिनी बिजली ला। जा रे, लगा। लगा। हाँ, ला। लात हो, लेके आ। जलेबी। ला दे। हाँ, अपन बहिनी ल दिही कि नहीं दिही यार? मोला तो लगथे खा डरही सेठ, सबो ला। वहा दे। अरे नहीं खा सकिस, अब अपन बहिनी ल दिही सेठ। पकड़ ले। दीदी, दीदी, छोड़ ना, छोड़ ना, छोड़ ना। बहिनी के हाथ ला। छोड़। कइसे का? कइसे धरे हो तुमन मोर बहिनी के हाथ ला? कइसे नहीं धरबो? हाँ, हाँ। ते का बोले रहेस? का बोले रहे? अगर पूरा जलेबी ला नहीं खा सकहूँ, त अपन बहिनी ल दे दूँ कहिके। त अरे रोगहा हो, मैं ये दे जलेबी ल नहीं खा सकत हों, त अपन बहिनी ल दे देवत हों। हाँ, ते वइसन नहीं रे। बेवकूफ बना देते हैं। अइसे कहे रे, ते जलेबी ल नहीं खा सकहूँ, ते अपन बहिनी ल हमन ला दूँ कहे रे। हम लेबो एला। अरे रोगहा हो, तुंहर खटिया ल रेंगाहूँ रे। छोड़, छोड़ मोर बहिनी ला, छोड़। तोला बताओ रे। चल बहिनी, चल। धर ए जलेबी मन ला। चल। हाँ, चल, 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 चल दीदी, चल। रोगहा हो रे। सेठ जी। का रे? चुप सेठ जी, चुप। भाई, चुप हो जा भाई। बड़ पिरात सेठ जी, बड़ कुटे हमन ला। यहाँ में मारे, यहाँ में। अच्छा बेवकूफ बनाइस ओमन ह। हाँ सेठ जी, काय कहे रिहिस देखे, हैं? जलेबी ल खाहूँ, नहीं खा सकहूँ, त अपन बहिनी ल दूँ कहिके। अब बहिनी ल तको नहीं दिस, अउ जलेबी ल तको ले गे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। अगर आप मन ला हमर मन के अइसने मजेदार कॉमेडी वीडियो देखना हे, तो हमर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू, और जे मन उर्वशी साहू एंटरटेनमेंट यूट्यूब में अगर नया व्यूअर्स होहू, ते मन तुरते हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन तक खट ले पहुंच जाए। अउ मया देवत रहू संगवारी हो। जय जोहार। छालीवुड फिल्मों की सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी साहू की रंगारंग प्रस्तुति फिल्म I love you की सुपरहिट जोड़ी कचरा बोदरा के साथ छत्तीसगढ़ की लोक गीतों नृत्यों की रंगझाझर प्रस्तुति, लोक कला मंच मया के संदेश, रायपुर नाका, दुर्ग, छत्तीसगढ़।